मोदी सरकार मुर्दाबाद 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 जिंदाबाद जिंदाबाद। एपीएमसी एक्ट कांग्रेस सरकार ने 2017 दे विच आप पास किया और जो असी पास किया तां किसानां नूं अंदोलन दे राह तोड़ता। देखो किसान भरावां नूं असी प्रस्ताव भेजे भी तुसी आप दसो एदे विच की काला है, एदे विच की गलत है। ना तां कोई किसान भरा अज तक दस सकिया, ना कोई लीडर दस सकिया। ਤੁਸੀਂ ਦੱਸ ਦਿਓ ਵੀ ਅਸੀਂ ਕਿਵੇਂ ਕਰੀਏ, ਉਵੇਂ ਕਰ ਦਿੰਨੇ। ਕਿਸਾਨਾਂ ਨੇ ਤਾਂ ਗੱਲ ਹੀ ਨਿਬੇੜਤੀ ਜੀ, ਸਾਰਾ ਹੀ ਕਾਲਾ ਹੈ, ਚਿੱਟਾ ਹੈ ਹੀ ਨਹੀਂ। ਦੇਖੋ ਜੀ, ਭਾਰਤੀ ਜਨਤਾ ਪਾਰਟੀ ਕਿਸਾਨ ਹਿਤੈਸ਼ੀ ਪਾਰਟੀ ਹੈ। ਉਸ ਨੇ ਤਿੰਨੇ ਕਾਨੂੰਨ ਕਿਸਾਨਾਂ ਦੀ ਆਮਦਨ ਦੁੱਗਣੀ ਕਰਨ ਵਾਸਤੇ ਬਣਾਏ ਨੇ। ਫਿਰੋਜ਼ਪੁਰ ਵਿੱਚ ਅੱਜ ਪ੍ਰੈਸ ਕਾਨਫਰੰਸ ਨੂੰ ਸੰਬੋਧਨ ਕਰਨ ਲਈ ਬੀਜੇਪੀ ਦੇ ਮਹਿਲਾ ਆਗੂ ਸੁਨੀਤਾ ਗਰਗ ਪਹੁੰਚੇ। ਜਦੋਂ ਇਸ ਗੱਲ ਦਾ ਪਤਾ ਕਿਸਾਨਾਂ ਨੂੰ ਲੱਗਾ ਤਾਂ ਉਹ ਵੱਡੀ ਗਿਣਤੀ ਵਿੱਚ ਇਕੱਠੇ ਹੋ ਗਏ ਤੇ ਉਹਨਾਂ ਵੱਲੋਂ ਬੀਜੇਪੀ ਆਗੂ ਦਾ ਵਿਰੋਧ ਕੀਤਾ ਗਿਆ ਤੇ ਪ੍ਰੈਸ ਕਾਨਫਰੰਸ ਨਹੀਂ ਕਰਨ ਦਿੱਤੀ ਗਈ। ਜਿਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਇਹ ਪ੍ਰੈਸ ਕਾਨਫਰੰਸ ਦਿਹਾਤੀ ਏਰੀਆ ਤਲਵੰਡੀ ਵਿੱਚ ਕੀਤੀ ਗਈ, ਪਰ ਉੱਥੇ ਵੀ ਭਾਰਤੀ ਕਿਸਾਨ ਯੂਨੀਅਨ ਕ੍ਰਾਂਤੀਕਾਰੀ ਤੇ ਭਾਰਤੀ ਕਿਸਾਨ ਯੂਨੀਅਨ ਲੱਖੋਵਾਲ ਦੇ ਨਾਲ ਸੰਬੰਧਿਤ ਕਿਸਾਨਾਂ ਵੱਲੋਂ ਭਾਜਪਾ ਆਗੂ ਦਾ ਵਿਰੋਧ ਕੀਤਾ ਗਿਆ। ਉੱਥੇ ਹੀ ਭਾਜਪਾ ਆਗੂ ਵੱਲੋਂ ਪ੍ਰੈਸ ਵਾਰਤਾਲਾਪ ਦੌਰਾਨ ਕੈਪਟਨ ਸਰਕਾਰ ਤੇ ਸ਼ਬਦੀ ਵਾਰ ਕੀਤੇ ਗਏ। ਨਾਲ ਹੀ ਉਹਨਾਂ ਕਿਹਾ ਕਿ ਭਾਜਪਾ ਅੱਜ ਵੀ ਖੁੱਲ੍ਹੇ ਮਨ ਨਾਲ ਕਿਸਾਨਾਂ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਕਰਨ ਨੂੰ ਤਿਆਰ ਹੈ। ਫਿਰ ਕਿਸਾਨਾਂ ਨੂੰ ਕਿਹਾ, ਅਗਰ ਤੁਹਾਡੇ ਫਸਲ ਦੀ ਕੋਈ ਵੀ ਬਾਕੀ ਰਕਮ ਰਹਿੰਦੀ ਹੈ, ਅਸੀਂ ਉਸ ਦੀ ਸਾਰੀ ਅਦਾਇਗੀ ਕਰ ਔਰ ਪੈਨਸ਼ਨ ਦੇਣ ਦਾ ਵਾਅਦਾ ਕੀਤਾ। ਜਿਸ ਕਿਸਾਨ ਦੀ ਜ਼ਮੀਨ 5 ਏਕੜ ਤੋਂ ਘੱਟ ਹੈ ਜਾਂ 5 ਏਕੜ ਹੈ, ਅਸੀਂ ਕਿਸਾਨਾਂ ਨੂੰ ਪੈਨਸ਼ਨ ਦੇਵਾਂਗੇ। ਏਪੀਐਮਸੀ ਐਕਟ ਕਾਂਗਰਸ ਸਰਕਾਰ ਨੇ 2017 ਦੇ ਵਿੱਚ ਆਪ ਪਾਸ ਕੀਤਾ ਔਰ ਜਦੋਂ ਅਸੀਂ ਪਾਸ ਕੀਤਾ ਤਾਂ ਕਿਸਾਨਾਂ ਨੂੰ ਅੰਦੋਲਨ ਦੇ ਰਾਹ ਤੋੜਤਾ। ਜੋ ਕਾਂਗਰਸ ਸਰਕਾਰ ਦੇ ਵਿੱਚ ਲਾ ਐਂਡ ਆਰਡਰ ਦੀ ਕੋਈ ਚੀਜ਼ ਨਹੀਂ, ਜੰਗਲ ਰਾਜ ਚੱਲ ਰਿਹਾ ਹੈ, ਇਹ ਕਿਸਾਨ ਵਿਰੋਧੀ ਸਰਕਾਰ ਹੈ। ਔਰ ਇਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੈਪਟਨ ਸਰਕਾਰ ਨੇ ਵਾਅਦਾ ਕੀਤਾ ਨੌਜਵਾਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ ਅਸੀਂ ਘਰ ਘਰ ਨੌਕਰੀ ਦੇਵਾਂਗੇ। ਨੌਜਵਾਨ ਨੇ ਪੰਜਾਬ ਦੇ ਨੇ ਵਿਸ਼ਵਾਸ ਕੀਤਾ ਔਰ ਸਮਝਿਆ ਵੀ ਕੈਪਟਨ ਨੇ ਸਹੁੰ ਚੱਕੀ ਤੇ ਨੌਕਰੀ ਪੱਕੀ। ਫਟਾਫਟ ਕਾਂਗਰਸ ਨੂੰ ਵੋਟਾਂ ਪਾਓ, ਕੈਪਟਨ ਲਿਆਓ ਤੇ ਨੌਕਰੀ ਪਾਓ। ਪਰ ਨੌਜਵਾਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਦੀਆਂ ਭਾਵਨਾਵਾਂ ਨਾਲ ਖਿਲਵਾੜ ਕੀਤਾ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਨੌਕਰੀ ਦੇ ਨਾਂ ਤੇ MA MEd BA BEd ਨੂੰ ਕਿਸੇ ਪ੍ਰਾਈਵੇਟ ਸਕੂਲ ਦੇ ਵਿੱਚ ਨੌਕਰੀ ਲਾਤੀ ਜਾਂ ਕਿਸੇ ਹੋਟਲ ਦੇ ਵਿੱਚ ਨੌਕਰੀ ਲਾਤੀ ਜਾਂ ਕਿਸੇ ਦੁਕਾਨ ਤੇ ਨੌਕਰੀ ਲਾਤੀ। ਨੌਕਰੀ ਦੇ ਨਾਮ ਤੇ ਮਜ਼ਾਕ ਕੀਤਾ, ਸਾਰੇ ਨੌਜਵਾਨ ਨੌਕਰੀਆਂ ਛੱਡ ਕੇ ਘਰਾਂ ਨੂੰ ਵਾਪਿਸ ਆ ਗਏ। ਕੈਪਟਨ ਸਰਕਾਰ ਨੇ ਵਾਅਦਾ ਕੀਤਾ ਕਿ 2500 ਰੁਪਇਆ ਬੇਰੁਜ਼ਗਾਰੀ ਭੱਤਾ ਦੇਵਾਂਗੇ, ਸਮਾਰਟਫੋਨ ਦੇਵਾਂਗੇ, ਲੜਕੀਆਂ ਨੂੰ ਪਹਿਲੀ ਤੋਂ ਲੈ ਕੇ PhD ਤੱਕ ਫ੍ਰੀ ਐਜੂਕੇਸ਼ਨ ਦੇਵਾਂਗੇ, ਦਲਿਤ ਵਿਦਿਆਰਥੀਆਂ ਨੂੰ BA ਤੱਕ ਫ੍ਰੀ ਐਜੂਕੇਸ਼ਨ ਦੇਵਾਂਗੇ, ਸ਼ਗਨ ਸਕੀਮ 51,000 ਕਰਾਂਗੇ, ਬੁਢਾਪਾ ਪੈਨਸ਼ਨ ਦੁੱਗਣੀ ਕਰਾਂਗੇ। ਔਰ ਜਦੋਂ ਪੰਜਾਬ ਸਰਕਾਰ ਆਈ ਸੀ, ਪੰਜਾਬ ਦੇ 1,82,526 ਕਰੋੜ ਰੁਪਏ ਕਰਜ਼ਾ ਸੀ ਔਰ ਅੱਜ ਵੱਧ ਕੇ ਦੁੱਗਣਾ ਹੋ ਗਿਆ, 2,73,730 ਕਰੋੜ ਰੁਪਏ ਕਰਜ਼ਾ ਪੰਜਾਬ ਦੇ ਸਿਰ ਹੋ ਗਿਆ। ਔਰ ਸੈਂਟਰ ਸਰਕਾਰ ਨੇ ਆਪਣੇ ਕਰਮਚਾਰੀਆਂ ਨੂੰ, ਜਦੋਂ ਕਿ ਪੰਜਾਬ ਸਰਕਾਰ ਨੇ 6 ਮਹੀਨਾ ਪੇ ਕਮਿਸ਼ਨ ਤੱਕ ਨਹੀਂ ਦਿੱਤਾ ਔਰ ਪੰਜਾਬ ਦੀ ਜਨਤਾ ਨਾਲ ਵਾਅਦਾ ਕੀਤਾ ਸੀ ਕਿ ਪੰਜਾਬ ਸਰਕਾਰ ਕੋਈ ਵੀ ਟੈਕਸ ਨਹੀਂ ਲਾਵੇਗੀ ਔਰ 2 ਦਿਨਾਂ ਬਾਅਦ ਹੀ ਟੈਕਸ ਲਗਾਤਾ। ਉਦਯੋਗਪਤੀਆਂ ਨਾਲ ਵਾਅਦਾ ਕੀਤਾ ਸੀ ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ 5 ਰੁਪਏ ਯੂਨਿਟ ਬਿਜਲੀ ਦੇਵਾਂਗੇ ਔਰ ਕੋਈ ਇੰਡਸਟਰੀ ਪਾਲਿਸੀ ਲੈ ਕੇ ਆਵਾਂਗੇ। ਉਦਯੋਗਪਤੀਆਂ ਨੂੰ 12 ਰੁਪਏ ਯੂਨਿਟ ਬਿਜਲੀ ਮਿਲ ਰਹੀ ਹੈ ਔਰ ਪੰਜਾਬ ਦੇ ਉਦਯੋਗਪਤੀ
कोई भी पंजाब दे विच इन्वेस्टमेंट करन नू तैयार नहीं है। कुछ तो बाहर चले गए ने पंजाब छड़ के, जो बचे ने जान दी तैयारी विच ने, क्योंकि पंजाब दा भ्रिष्टाचार, महंगी बिजली, अराजकता दे कारण कोई भी उद्योगपति पंजाब विच काम करन नू तैयार ही नहीं। फिर कैप्टन साहब कहंदे पंजाब दे विच रेता बजरी बड़ा महंगा है, साड़ी सरकार बना दियो, असी माइनिंग पॉलिसी लेके आवांगे। धड़ाधड़ इनलीगल माइनिंग चल रही है, कांग्रेस दे एमएलए, कांग्रेस दे एमपी करोड़ा रुपया माइनिंग पॉलिसी का अपने जेबों विच पा रहे ने, और कैप्टन सरकार मूक दर्शन बनी देख रही है। पंजाब सरकार दलित विरोधी सरकार है, दलित विद्यार्थियों के वजीफे तक खा गई। धर्मसोत जिसने करोड़ा रुपया का घपला कर लिया, और कैप्टन ने धर्मसोत जी नू क्लीन चिट तक देती। एक खून चुसन वाली सरकार है, दलित व्यक्ति नू हाथ बन के घुमाया जाता है, जो कि पंजाब सरकार कोई एक्शन नहीं लेंदी। कोरोना महामारी दे विच साडे देश दे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने 8 महीनों का राशन पंजाब दी गरीब जनता दे लई भेजिया, ताँ के कोई भी व्यक्ति भुखा ना सौवे, हर एक का चूल्हा चलता रहे। और कैप्टन सरकार अनाज तक खा गई गरीबों का, उन्हां दा काम सिर्फ सी अनाज नू गरीबां दे तक पहुंचाउणा, उन्होंने वो काम भी ठीक ढंग नहीं किया। देखो जलंधर, राजपुरा, बठिंडा दे विच सड़िया हुई अनाज दियां थैलियां निकलिया, कीड़े चले हुए सी, और पंजाब सरकार ने जेसीबी नाल टोआ पुट के वह अनाज नू दवाया। ये है पंजाब सरकार, ये सरकार माफिया सरकार बन गई, ड्रग्स माफिया, रेत माफिया, नशा माफिया, आयुष्मान स्कीम विच घपला, घपलिया नू छुपाउण वास्ते घपला, जिवें कह लो पृथ्वी तो आकाश तक घपला। कैप्टन सरकार नू अपने वादे पूरे ना करन करके नैतिकता दे आधार ते इस्तीफा दे देना चाहिदा है, पंजाब तो माफी मंगनी चाहिए है पंजाब वासियों तो, क्योंकि पंजाब अणखीले ने, अपना बदला लेना जानते ने। 2022 दे विच ए पंजाब वासी जरूर कैप्टन सरकार तो बदला लेंगे, जो कैप्टन का गुरूर है वह टुट के रहेगा, जो कहता है कि मेरा कोई मुकाबला नहीं, घमंडी भाषा बोलता है। और पंजाबी अनखिले ने 2022 दे विच जो पंजाब सरकार नू सत्ता विच लांबे करनगे, तां कैप्टन साहब नू याद होना चाहिदा है पहला 2007 के जो वह हारिया सी, तां उसने खुद कहा सी कि मैनू भारतीय जनता पार्टी ने हराया है। इसे तरह 2022 विच जो हारिया, तां फिर कैप्टन साहब कहणगे सानू भारतीय जनता पार्टी ने सत्ता तो दूर किया है। 22 ਵਿੱਚ ਬੀਜੇਪੀ ਦੀ ਭੂਮਿਕਾ ਕੀ ਕਵੇਗੀ ਜੀ? 2022 ਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ 117 ਸੀਟਾਂ ਦੇ ਪੂਰੀਆਂ ਦੀਆਂ ਪੂਰੀਆਂ ਤੇ ਲੜਾਂਗੇ। ਨਹੀਂ, ਇੱਕ ਪੰਜਾਬ ਦੇ ਲੀਡਰ ਹੋਣ ਦੇ ਨਾਤੇ ਤੁਸੀਂ ਆਪਣੀ ਜਿਹੜੀ ਹਾਇਰ ਅਥਾਰਟੀ ਹੈ ਉਹਨੂੰ ਇੰਨਾ ਤੱਕ ਕਨਵੇ ਕਰ ਸਕਦੇ ਆ ਵੀ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿਸਾਨ ਇਸ ਚੀਜ਼ ਦਾ ਵਿਰੋਧ ਕਰ ਰਹੇ ਆ, ਹਾਇਰ ਅਥਾਰਟੀ ਤੱਕ ਤੁਹਾਡੀ ਵੀ ਪਹੁੰਚ ਹੈਗੀ ਆ ਵੀ ਤੁਸੀਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਸਮਝਾ ਸਕਦੇ? ਮੰਨ ਲਓ ਅਗਲੇ ਬਿੱਲ ਨਹੀਂ ਚਾਹੁੰਦੇ ਜਾਂ ਕੋਈ ਇਸ ਚੀਜ਼ ਦਾ ਪਰਮਾਨੈਂਟ ਹੱਲ, ਨੁਕਸਾਨ ਤਾਂ ਇਹਦੇ ਚ ਸਾਰਿਆਂ ਦਾ, ਜੀ ਵਪਾਰੀਆਂ ਦਾ, ਦੇਖੋ ਜੀ ਜੋ ਕਿਸਾਨਾਂ ਦਾ ਵੀ ਹੈ, ਬੰਦ ਹੋਣ ਚ ਤਾਂ ਸਾਰਿਆਂ ਦਾ ਹੀ ਨੁਕਸਾਨ ਹੈ। देखो किसान भरावां नूं असीं प्रस्ताव भेजिआ वी तुसीं आप दसो इहदे विच की काला है, इहदे विच की गलत है। ना तां कोई किसान भरा अज तक दस सकिआ, ना कोई लीडर दस सकिआ, तुसीं दस दिओ वी असीं किवें करिए, उवें कर दिंदे। किसानां ने तां गल ही नबेड़ती जी, सारा ही काला है, चिट्टा है ही नहीं। नहीं जी, साडे देखो मेरे घर दे कोठी दे थड़े लगे 6 महीने हो गए किसान बैठे है, और मैं सारा दिन सुनदी हां अडानी अवानी साडियां जमीनां खोह लैणगे। जी दसो अज तक किसी जमीन खोली? ठेका जमीन दा करना है, तुसीं अपनी मर्जी नाल करना है, कोई जबरदस्ती नहीं कह रही पार्टी, कोई जबरदस्ती कानून नहीं कह रहे कि तुसीं ठेका करो।
देखो किसान भरावां ने कहा जे मंडिया दे विच प्राइवेट बाहर जाके टैक्स नहीं है तो तुसी मंडिया विच भी टैक्स लगा दो ओ भी टैक्स लगाता ओ भी लाउन नू तैयार आ देखो जी भारतीय जनता पार्टी किसान हितैषी पार्टी है उसने तिने कानून किसान की आमदन दुगनी करने वास्ते बनाए ने लोकतंत्र का घान होया है और प्रशासन ने असी तो फरीदकोट कोटकपुर आप देखिया जो पहला जेडी वार्ड बंदी सी ओही एमसीआ दे कहन ते कांग्रेस दे कहन ते कट के इधर उधर की गई और उस तो बाद जो भारतीय जनता पार्टी का कोई वर्कर वोट पाया सपोर्टर वोट पा उदो कहते आधार कार्ड लियाओ जी वोट कार्ड लियाओ जी आइडेंटिटी कार्ड लियाओ जी और जो दूसरा जाता उदो कुछ भी नहीं मंगते जे ये आधार कार्ड वोट कार्ड मंगना सी ज्यादा एक दिन पहला टीवी या प्रेस विच दिंदे भी वोट पाऊगी आइडेंटिटी से इस तो बिना वोट नहीं पैनी जे मंगते तो सब का मंगना। हाँ सर की नाम है अपना? मेरा नाम कृपा सिंह जी IPT किसान बचा मोर्चा पंजाब प्रधान। सर अज जो कट किया गया किसानों वालों किस बेस पर? यह जो इतने भोजपुर अज कट किया गया एक BJP लीडर इतने उन्हें अपनी कॉन्फ्रेंस रखी सी और ज्यादा किसानों पता लगा और किसान अपने आप मुहारे विरोध करने लिए अज इतने प्रेस क्लब के सामने भोजपुर विखे हजारों की गिनती में फटाफट पहुंचे और यही हूँ साडा विरोध BJP ने जो संयुक्त मोर्चे वालों उन्होंने बाइकाट किया गया पूरे पंजाब समाजिक बाइकाट उसके विरोध वजों अज इतने भी असी विरोध किया और हूँ उन्होंने कॉन्फ्रेंस इतने रद्द हो रही है और ये असी BJP के लीडर चेतावनी देना चाहते हैं खास करके पंजाब कि जब तक ये काले कानून वापस नहीं होंगे ताडा घरों बाहर निकलना असी बिल्कुल बंद करके रखांगे और मोदी सरकार ने चेतावनी देने कि जब तक ये कानून वापस नहीं होंगे असी दिल्ली मोर्चे से टीम डटे रहेंगे। सर अगली रणनीति की होगी अपनी? अगली रणनीति वेखो संयुक्त मोर्चे की मीटिंग एक अज सा 32 जथेबंदियां मीटिंग चल रही है उत्थे दिल्ली विखे असी पंजाब आए सी और उत्थे भी साडे लीडर साहिबान जो रणनीति अज करनगे उसके अकॉर्डिंग असी सारे पहरा देने तैयार हां। रंगला TV ਲਈ ਫਿਰੋਜ਼ਪੁਰ ਤੋਂ ਪਰਮਜੀਤ ਪੰਮਾ ਦੀ ਰਿਪੋਰਟ।